जेन जेन हात छ, ई हातेर मुट्ठी बांधेर छ आणि हात उच्च करेर छ आणि डाव हात जको छाती मेलेर छ। आज सोगन लेर छ, भायारो सपनो तमेन हमेन पुरो करेर छ। जेन जेन हात छ, हात उच्च करेर छ, ई जमणो हात। जेन हात छ, जेन हात छेनी हेटच रकाडो। जेन हात छ जको से उच्च करलो। अन जेन मुंडा छ मार लार लार बोलेर छ, आपण घणी गाळी द्याचा, लढाई मारायचा। प्रत्येकेर मुंडे माईती शब्द निकळी जाय। गोर छा गोर करिया। मुई मतीना सर्जित करिया। सेवा भायारो बोल खरो करिया। गोर छा गोर करिया। वो मलक सर्जित करिया। बापू तारो सपनो पूरो करिया। करा गोर कुळीरी जीत। बोलो सेवा भायारी जीत। करा मरियामा याडीरी जीत। करा रामराव बापूरी जीत। सेवालाल महाराज की, मरियामा याडी की, डॉक्टर संत रामराव महाराज की। नवरच तमेन सेन अभी ताणी काई मुंडा उपडरे ते कोनी, काई जको मुंडे टाट्या काटका मेलो तो, काई जको हात बांधन बेट मेले ते, काई जको गच्च पर ध्यान देरे ते। मार से आता आय जको हमारी याडी भेन तांडेर नायक कारभारी डाय साडे तरुण लावा लष्कर आणि गोर पिढ्या बेटे जको हमारे से मान्यवर आयोजन समिती, हानेगाव सरपंच हमार भेन, हमार बाई शंकर राठोड साहेब, येनूर खूप खूप अभिनंदन। कहा तो आज भायारो जलमदन, ई आचे तराती हानेगायेर माई तम हम लोग साजरो कररे छा। तम हम एक संकल्प लेरे छा। लारेर काळेमा हमेन धोळो झेंडा मालम कोनी हेतो तो, सेवा भाया मालम कोनी हेतो तो, फक्त भोग लगाय पुरता सेवा भाया वेतो आणि मरियामा बकरा काटे पुरता मरियामा मालम वेतो। पण आज हमार से मलखेर माई टांडे टांडे माई जयंती साजरी वेरी छ। अतराच कोनी तो भारतेर माई दिल्लीर माई सुद्धा जयंती साजरी वेरी छ। आणि लारेर काळेर माई लदणी लागताणी हम काही लोक संकल्प किदे की जत जत सेवा भाया मालम छेनी, गोरूरो इतिहास मालम छेनी, गोर भुलाडी पडगे छ, गोरूरी धाटी भुलाडी पडगी छ, गोरूरी वाते भुलाडी पडगी छ। सेवा भायार जे विचारधारा वेते ते, गोरूरो जे लावा लष्कर वेतो तो, हमार मरियामा याडी जे काही हमार जे फिलॉसॉफी तत्वज्ञान वेती ती, वो तत्वज्ञान हार्द करताणी देश सारू आज हम लोग ई संकल्प किदे छा आणि भायारो सपनो हेतो, मारे गोरूरो गोरवट राज नाही, मुये मलखेना सर्जित करियू आणि गोरूना केसुला नाही मोराई। केसुला कतो भरे उन्हाळेर माई मोरच। ई झाड जंगल सुका जावच आणि वो जंगलेर माई काळे भाटा दकावच आणि वो सुके झाडेन केसुलारो फूल आवच। जना होळी रच होळी। तो मारी याडियो मार भेनो, ई बंजारा समाज जे तांडे पेड़ेर माई रेरो छ, ई केसुला नाही रेरो छ, केसुला नाही। करताणी म महाराष्ट्र खूब खूब अभिनंदन करू छु। कर्नाटकेरी हमारी भालकी तांडेती सुद्धा हमारी याडी भेना आवेली छ। हमार तांडेती काही हमारी जे याडी भेन बानो पेर पेरन, हमार काही डाय साडे नायक कारभारी सुद्धा वो स्वतः बानो घालून आवेले छ। आणि सेवा भायारो इतिहास आज साक्षीन तमारे वडांग दखारो छ। कारण मार भाई बंधे सेन मार नमन करू छु, विनंती करू छु। मार भाईयो, ए भारतेर माई, पूरे भारतेर माई हम 15 ते 20 करोड बंजारा रेरे छा। पण ए भारतेर माई हमेन नाळी नाळी टकडा करनाके। कर्नाटकेर माई हमेन लंबाडी कच, तेलंगाणा मा लंबाडी कच, आता बंजारा बंजारी, आता ये एमपी पर जर गे तो हमेन कोई जगह नायक केरे छ, कोई व्यापारी केरे छ, कोई लदडिया केरे छ। पूरे घराशा सुद्धा केरे छ। हानू 44 नामेती टकडा पटक मेले छ। कतरा? 44। आणि हे 44 नामे जोडे सारू लारेर 3 महिना हेट गहुली ते दिल्ली मा लदणी लादो छु। लदणी लादो छु। आणि लदणी येर सारू लादे छा। पेला हमार बाप दादा, आता रेल्वे कोनी वेती ती, विमाने कोनी वेती ती, ट्रक कोनी वेते ते। जना जतराई बी काही हायवे पडे हेचे। जना भी काई है, तो आपण ट्रेन रूट पडमेले छा, एक तमार हमार बाप दादा लदणी लादे छन, बळदेर गुणी लादते ते, लदणी लादते ते वो ट्रेन पडमेली। ओन लमान मार्ग के मावच। पण आतेर जे गव्हर्नमेंट छ, आतेर जे काही मनुवादी लोक छ, वो लोक आबे ताणी तमारो कुणसीच ब्रिज अन कुणसीच हायवे नाम दिनो कोनी। कुणसीच ब्रिज अन कुणसी हायवे नाम दिनो कोनी। कहा तो ई कागद ओनूर कन छ, ई कागद ओनूर कन छ। पण मार भाइयो, तमेन हमेन लारेर इतिहास हार देर सारू करन देर छ। जेरे जेन इतिहासेर जाण रच, ऊ दुसरेर भूगोलेप राज कर सकच। दुसरेर भूगोलेप राज कर सकच। करन बाप दादा आपणेन एक वात के, के बेटा, तोन लारेरो काई मालम छेनी, आंग काई दियो बाळीस, काई दियो बाळीस। काल परम जको मार घरेर माई एक डॉक्टर छोरी लाई छू, डॉक्टर। हम केरे छा लको ओतरा हुको कच। लको ओतरा हुको, हनु कहा केरे छा? मार याडीरो जे अनपढ़ याडी छ, फेट्या पामणी मामेली छ, ऊ याडी एक युनिव्हर्सिटी छ, ऊ एक विद्यापीठ छ, विद्यापीठ। ओन ढावलो आवच, ओन गीत आवच, लेंगी, साकी, साक्तर, वांजळा, तीजेर गीत, होळीर गीत, दवाळेर गीत, भाटले गीत, हरेक वाते वो अनपढ़ याडीन आवच। पण एखादी PhD करी जको छोरीन आवच काई? एखादी प्रोफेसरेन आवच काई? एखादी लखे पढ़े इंजिनियरेन आवच काई? ई जे डिग्री लेरे छा डिग्री, ई पेट भरेर डिग्री छ। ई पिसा कमाए सारू डिग्री छ, पण तांडो जीवतो रकाडे सारू, सेवा भायान जीवतो रकाडे सारू हमारी अनपढ़ याडी कन घुघरी टोपली आटी चोटला मान बेटी छ। अरे, हमार बानो 4.5 लाख रुपयारो बानो हेमा मालिनी घालन छ फिल्म सिटी माई। 4.5 लाख रुपयारो बानो, घुघरी टोपली, आटी चोटला, वाकडी तितरी हसली, ई सोनेर न चांदीर रेती, सोनेर न चांदी। सोनो पितळ तारो देश वीरा, धोळी हवेलीम रेस, थाळी भरो मोती वीरा रे घर जाती, मसरू रे झोळो देती। थाळी भरो मोती कत छ काई याडी? आज तमार परेर जे काई ये घुघरी टोपली आटी चोटला से आप डुप्लिकेट आवगी। पण पेना हमार घरेर माईर से हमार तांडे तांडे लोक आए, अन सोनो चांदी से हम जला दिने, ओकरा फुलिया गळो से जला दिने, हमें स्टीलर भांडा दे दिने, साकरिया दे दिने, काळो ठंचा कर कर दिनी, अन स्टीलर भांडा माई मुंडो दे दिने। हमार ओरिजिनल बानो से कोस मेले छे। कोस में गे, ओम से सोनो चांदी रेतो तो, तमारी पेनारी घुघरी टोपली माई सोनो चांदी रेती थी। इसे सोनो चांदी हमार पोशाक हो, ये भारतेर सोने चिड़िया केते ते, सोने चिड़िया, सोनो पितळ तारो देश वीरा, धोळी हवेलीम रेस। हमार सोनो पोशाक हो। अरे कते कते हम लोग कते लागते ते, वो टेम कते कते गिड़िया मारते रे, आज भी गिड़िया। जत लदणी थामे, ओ लदणी थाम ताणी आपण कोई हमें लुटार लुटे के ताणी, ओ गिड़िया है तो सोनो दाबते ते, चांदी दाबते ते, आणि आंगेर मनख पकड़े। करन हमार बदले माई, एक हमें गजल करेगा, सब टुकड़ा रह जाएगा, जब लात चलेगा बंजारा, तू है लखी बंजारा, तांडा तेरा भारी है, गाफिल दिल में मत रहना, तू बहुत बड़ा व्यापारी है। मार भाई बंध सगा सज्जन, मोटो मारी याडी भेनो, भारतेर जे दिल्ली छ दिल्ली, ई हमार बापेर छ, हमार बापेर। हमार लक्खीशा बंजारार छ, मक्खनशा लबाणार छ, सेवा भायार छ, हमार ओतेर व्यापारी, हम जना लदणी आवे ते, जना हमारो माल ओतेती पूरे भारतेम कोनी तो जगे जगेर भाई, हमार ओतेती लदणी, हमार ओतेती हाईवे ती। हमार लदणीरो ठकाणो, हमार जे काही राष्ट्रपती भवन, ओत हमार रायसीना हिल्स, ओत संसद राष्ट्रपती भवन ओर बाद पार्लमेंट जेन केवाचा, हम गव्हर्नमेंट केवाचा, गव्हर्नमेंट। ई गव्हर्नमेंट सुद्धा हमार शब्द पर नाम पडो पडायचा। ई संसद सुद्धा छ, संसद सुद्धा हमार शब्द छ, संसद। एवढी जर तेलंगणा, कर्नाटक गे तो याडी कच, बेटा, तू काय सदोर? अरे सर, अरे तू काय सदोर? संसद, ई संसद सुद्धा हमारो शब्द छ। अन जे पार्लमेंटेर रचना हुई छ, पार्लमेंटेर रचना हुई छ, हमार तांडे परेन हुई छ। अरे हम के सकरे कोनी, ओरे सारू इतिहास तमने म केरो छु। आयेवाळे दने माई तमने हमेन सिद्ध करेर वेळ आवा छ। येनु ढुंगे लात मारन हाकालेर छ, ई भी ताकत तमेन हमेन बणायेर छ। धीरे धीरे बढिया, थेंबे थेंबे तळे साचे करन कचा, धीरे धीरे करिया, आयेवाळे दनेमा लाट उठिया, जना के दिया, या तेर भूमी हमार छ। आता खोदन देखो हमार बाप दादार हाडका गडमेले छ। खोदन देखो हमार बाप दादार हाडका गडमेले छ। दिल्ली खोदन देखो हमार बाप दादार हाडका गडमेले छ। इतने हमें दकाळे छ। कारण वो पार्लमेंट रचना हुई, पार्लमेंट सिस्टम बना, नायक, कारभारी, हसाबी, नसाबी अन डाव सब। नायक कतो राष्ट्रपती, कारभारी कतो पीएम, नसाबी कतो न्याय मिनिस्टर, हसाबी कतो फायनान्स मिनिस्टर, अन डाव साळो कतो लोकसभा अन राज्यसभा। अरे हमार परती चोर लिदे रे ये लोग, हमार परती चोर लिदे। अरे हिम्मत बढ़ाओ, एक दन धोळो झेंडा दिल्लीम लगावा आणि पार्लमेंटेम बी बंजारारो नाम दा, लाखा बंजारारो नाम दा, सेवा भायारो। ओर सारू संकल्प करणू लागिया। कारण मार भाईयो, तम हफ्तार माई चार वेळा बोटी खावचो, तीन वेळा माछली खावचो। मन मालम छ तम गरीब छेनी, तम गरीब छेनी, पण तमारो खायरो बी नियोजन छेनी, हांगेरो नियोजन छेनी, पियेरो नियोजन छेनी। अरे बाप दादा पीते ते बी नाळी पीते ते, डोकरी डोकरा दारू पीवा, मोवडार दारू पीते ते, घरेम सिंगले को पीवा, बोडीना बेटीना केरी मालम कोनी पड़े देते ते। पियेर बी हमार तरा छ, पियेर बी हमार तरा छ, हमार दन बी ठरे ठराय छ, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि वरस्पत। हम गुरुवार केवाळ लोक छेई, हम वरस्पती वाळ लोक छा, पत पकड़े वाळ लोक छा। हमें पत बी कोनी कळरो, वार बी कोनी कळरो। जू लोक धासरे, जू हम बी धासरे। ही भीकी ए भीकी, तोन देखन मई सिकिन चुला फुकी। ओवडी चार वेळा वडेन गळा घाली मार हेट्या काची वाळी याडी घाली लगे। ये सिटी मायरे तो घालरीच घालरी। ओ जतरा लखे ओतरा हुके। ई फिलॉसॉफी केरू छू, जे याडी फेटिया पामड़ी रच, ओन कराई लकवा मारेनी, ओन कराई आना, ओन कराई पॅरालिसिस वेनी, ओन कराई अटॅक आयनी, ओर कराई मातो दुखेनी, का तो ओर मातो बंद बंद आयरच, ओर मातो बंद बंद आयरच, ओर मातो ढको ढका आयरच, धोळे लटा बी वेनी। अब तो से मेहंदी लगा लगा परेशान। घस घसन परेशान, तो ई घस रे, ई घस रे, लायो कोनी काय, लाई कोनी रे। हानू कर कर से हमारो खतम हो जाया आणि हम गोर सगळं बचले जाया। कारण हमें हमारी बाप दादारी पेनारी बापे हार्द करून देऊच सेवा भायार संकल्प वारसा तमेन हमें लिदे छा। मार भाईयो, सेवा भाया आपणे सारू कुम्हार वेगो। आपणे सारू त्याग देना को मलक मलक फरताणी ए गोरूना जगायो आणि जे टेमेन ब्रिटिश आये, ओन सड़ों की पड़ करून छोड़ो, हमार बाप दादार फांसी वेगी रे दिया। 1857 एर माई हम लोग बंद किदे, ये भारत देशेन स्वतंत्र करे सारू हमार कई बाप दादा फांसी चढ़ गए। ये हरामखोर ब्रिटिश वाळा हमें अड़ाय हमारो व्यापार बंद किदे, हमार नगरी बंद किदे, आणि हमेन ये हरामखोर लोग चोर गुन्हेगार करन, क्रिमिनल करन, हमेन गुन्हेगार डाकू छो करन हमेन घोषित किदे। वो टेमेन सेवा भाया बंद किदो, हमारो तांडो, हमारो राज, खबरदार। वो टेमेन ब्रिटिश आते ती धाटे, ब्रिटिश आते ती धाटे, पण कलम कसाई ये चोटीवा आपण कत्ती इतिहास लखे कोनी। का तो पेन आणि वो जे काही पंख वेतो तो नी, वो लखते ते 6 शास्त्र 18 पुराण। असे हमार कॉपी पेस्ट छे। हमार परती कॉपी पेस्ट करवेली छे। हमार याडी कन अध्यात्म छे, हमार याडी कन फिलॉसॉफी छे, हमार तांडेर माई से नक्ता छे, आणि नक्ताच तमारो देव धर्म छे। ई नक्ताच तमारो देव धर्म छे। तमने चतुर्थी वट सावित्री करेर गरज छे चा? तम तमार नक्ता करो। अरे डीजे नाचेर गरज छेनी, लट्टा छोड़न खेलेवाळे हम गोरमाटी कोनी। अरे हम रमेवाळ कुदेवाळ लोक छा, हम वेर मरेवाळ, बातू पाडेवाळ, तलवार बाजी करेवाळ तमाम लोक छा। वेतरून जना वाट लगाडा छा, खांदेर ऊपर भाला बरछी देर, हातेम कटियारी लेन, नवलेरी जीतन लावाळ लोक छा याडी। आज हमेन कटेरी मालम छेनी, भालाई मालम छेनी, लिंबू कत खसोडे छा, आड़ो खसोडे छा, टेड़ो खसोडे मालम। हम काई गोर रेगे छा काई? गोर रेगे छा काई? कारण मार लखे पड़े भाई बंधेन विनंती छा। मन कई तेलंगाणाती फोन आवतो सब, तेलंगाणाती। कास्ट व्हॅलिडिटी वेरी छे तमारी। कर्नाटकेर भाई हमार एसटी छा, तेलंगाणार भाई हमार एसटी छा। वेर क्वालिफाय छोरी वेगी तो वोती तो फोन आव छा। या, म क्वालिफाय वेगी छू, बीए वेगी छू, मार जको caste validity very कोनी, म एसटी करन केरे कोनी कथा। का तो मन लँग्वेज आरी कोनी, गोर बोली आरी कोनी, सळोई केन कच मालम छेनी, चोको केन कच मालम छेनी, वडत्या कुणसो भाई छी केर पुत्रेच मालम छे। काई खाक वो इंजिनियर चाट। खाक चाटो काय म्हणा, पिसा कमाले पेट भरले, तार पुळी वला जाय। खतम होतच वला जाय। ये आज जोरी daddy, mummy, papa करू। डॅडी कतो काय? डॅडी कतो डेड है। मम्मी केन कचा? ख्रिश्चन लोक जना मर जावच, मर जार बाद जको उजे काई, वो हानु पकड़त नी, कोण मम्मी कच। मर जार बाद मम्मी, मर जार बाद डॅडी। अरे यार, अरे हमारे यहाँ तो कई देशेर नामेर लाती या लागे माणूस। India, Russia, Malaysia. अरे हमार पैदास रे, हमार पैदासी छ धुंडो। गोरूर राज्य छ, गोरूर नंदी छ, गोरूर देश छ। कई राज्य में हमार भाई बंद पड़े छ। 56 कंट्री में, 56 देशेर में हमारो बंजारा छ, 56 देशेर में। रोमन जिप्सी बंजारा हमार बंजारा छो। और हम जे टेमेना नदी नातू नातू सिंधु बाटा घेयो, ओते ती हमार नगरी छुटगी। जन याडी धावले रोच, सिंधु नदी रे राणे मा, सात सिंधु रे पाणे मा, मारे मोहना नगरी मा। आर्य गमाडिया दामण लगागो मारो सेना नायक, अब हड़प्पारे आश्रय करा जावा रे मारो सेना नायक। सिंधु सिविलायझेशन जे केरेचा, हाडकारो ढेर केरेचा, वो तो सेवा ते लागी छे। भायार एक कन्या बोल घड़गे, कोरोना आवगो, घर घर डॉक्टर बजा, भायार बोल छे। भायार बोल छे, रत्या तेरा वळा तळा तळा बजा, हम चळा मळा वे करे वेचरे बोले। हमार सेवा ते छुटगी, और रुपया कटोरो पाणी, और कोई बिसलेरी वेचरे कोनी, यूं कोरी धन नोट दकाय की धासे साटा। धासे साटा। आवडी बांगडी चोरी करली दे। फरती आय की पिलपिला होटल यावच। अन चाले आजी दुसरे वर्ष कोरी धन नोटी साटा। साटा तोड़ो तम हम लोग छेनी याडियो। अरे साटा तोड़ो तम हम लोग छेनी, व्यापार करेवा तम हम बंजारा छा। नदनी लादेवा, ये भारतेना शिकारो, जीवन जगेरो शिकार तम हम बंजारा छा। एक बंजारा गाए, जीवन के गीत सुनाए, हम सब जीने वालों को जीने की राह बताए, सब खाक पड़ा रह जाएगा, सब याद चलेगा बंजारा। ये भारत भूमि में लड़ा लड़ेवा तम हम बंजारा छा, और ये सरदार याडियो, मार भाइयो, तम हम गरीब लोग छा, हवेली बंगले पर हुक्म करता है, हवेली बंगला लोग छा, ये बात में हमें सब लोग छा। अरे, आज तक हम भाइयो आए थे, हमारे कोटि कोटि नमन, आज जो आयोजन किए था, उन्हें सुद्धा कोटि कोटि नमन करतानी म से तांडे याडी भेनेन लावा लष्करीन, तरुण लावा लष्करीन मारी विनंती। आपण रॅली काढेवाळ छा, रॅली काढतू वखत सवा आंगळो पितानी रॅलीम जायर कोनी। जे सवा आंगळो पीन रॅलीम जाय वो सेवा भायार औलाद छे। ओ लाखा बंजारार औलाद छे रे। रॅलीन कुणसो बटोन लागता शांततेती ये देशे माई झंडा लहराय, हमेना धोळो झंडा, ई पवित्र झंडा छा। धोळे झंडान डाग लागो कोनी लागे देर छेचा। उ संकल्प तमेन हमेन लेर छे भाइयो। ओर सारू सेन विनंती छ, तम लोक आये तमार कोटि कोटि नमन आणि म आता थांबू छू। जय गोर, जय सेवालाल, जय मर्यामा, जय रामराव बापू। सेवालाल महाराज की जय। धन्यवाद सर। गोर बोली हमार मारी याडी मातान शिकागे जकोण तमार हम आभारी छा। आता हबाल आये जकोण हमार मित्र दौंड गामेर विशालजी पवार सर, उंदरो सदा हनिगाम नगरी हार्दिक हार्दिक अभिनंदन।